सन्तुष्टस्सतञ योगी यतात्मा दृढनिश्चयः मनोबुद्धिर्योमद्भक्तः स मे प्रियः सन्तुष्टस् सन्तुष्टस् मूर्धनिमिषाकी तावत्तु विसर्ग उच्चारण पक्कन సాతో పదము మొదలవుతున్నది కాబట్టి స సుష్ట సతతయోగి ఇక్కడ అనుస్వారము పక్కన యాతో పదము మొదలవుతున్నది కాబట్టి నాసిక య ఉచ్చారణ సతతయోగి సుతుష్ట సతతయోగి యతాత్మా యతాత్మా దృఢ మహాప్రణక్ష నిశ్చయ నే మీద ఆఘాత పక్కన తలవ్యషాకి చావద్దు నిశ్చయ అనకూడదు నిశ్చయ అని సాతో కూడా కాదు నిశ్చయ దృఢ యథాత్మా దృఢ నిశ్చయర్పిత मय्यर्पित मनोबुद्धिर् मनोबुद्धिर् भूपक्केन दाकि महाप्राणाक्षम धावतु बुद्धिर् मय्यर्पित यो यातु यो मद्भक्तः दाकि महाप्राणक्षमु भ मद् भक्तस् मद् भक्तस् मद् भक्तस् अनवंटने सापलकी ने प्रियः यो मद् भक्तस् स मे प्रियः पूर्ति श्लोकम् संतुष्टः सततयोगी यतात्मा दृढनिश्चयः मयि अर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः